मालती। हाँ जी। सच में मालती, जब भी मैं घर में आथों ना, अइसे लगथे कि मैं मोर घर में नहीं, कोई मंदिर में आ गे हों अइसे लगथे। ए जी। हाँ? का हमर घर कोनो मंदिर ले कम हे का? हाँ मालती, मैं जानत हूँ, जब से तैं मोर जिंदगी में आए हस ना, हाँ। तब से मोर जिंदगी, मोर खुशी दुगुना बढ़ गे हे। सुनत हस? कइसे? तैं तो जानत हस, हर समय मोर काम बढ़े रहिथे तेला। कभी बिलासपुर, कभी रायपुर, कभी भाटापारा, कभी रायगढ़। हाँ। हर तरफ मोर काम रहिथे, लेकिन आज सब काम ला छोड़ के तोर पास समय बिताए बर आए हूँ। ए जी। हाँ? हमेशा एक दिन बर काम धाम ला भुला के घर बर समय निकालना पड़थे। हाँ मालती। हाँ। आज देख कतना खुशी के दिन हे, सुंदर घर में पूजा आरती चलत हे, अउ आज घर में सिर्फ तैं अउ मैं हवन। हाँ। हमर नौकर मन भी काम में चले गे हे। सुनत हस? कइसे? आज खुशी के दिन हे ना, ता? तो मैं तोला एक बात बोल दूं कहत हूँ। का बात बोलना हे तोला? सुनबे? हाँ। सुनाओं का? बता ना ता जी। मालती। काय? ए मालती। तोर मया म का जादू हे। कइसे? तोर मया म का जादू हे, तोर मया म का जादू हे, तोर मया म का जादू हे, तोर मया म का जादू हे। मालती, ए मालती। का होगे जी? अरे, मैं आज अतना सुंदर गाना गाए हूँ, लेकिन तैं अपन मन ला उदास काबर करत हस? अइसे का बात हे मालती? ए जी। हाँ? तोला अइसे काबर लगत हे कि मैं अपन मन ला उदास करत हूँ? नहीं मालती, नहीं। तैं मोर साथ में जन्मों जन्मों तक साथ निभाहूं कहिके वादा करे हस। अउ मैं तोर हर बात ला मान सकथों, हर बात ला जान सकथों, लेकिन आज तैं कुछ ना कुछ तैं मोर से छुपात हस। नहीं जी, अइसे कोई बात तो नहीं हे जेला मैं तोर से छुपाए हूँ आज नहीं मालती, नहीं। तैं मोर पत्नी हस, मैं तोर पति हूँ। हालांकि हमर शरीर अलग-अलग हे, लेकिन हम दोनों के दिल एक हे मालती। मैं तोर हाल ला समझ सकथों मालती। अइसे का बात हे, तैं साफ-साफ मोला बता दे। ए जी। हाँ? मैं तोला बताना तो नहीं चाहत रहे हूँ, लेकिन आज अतका जिद करत हस ना, तो मोला बताना पड़त हे। बताना नहीं चाहत हस? का जी? अइसे का बात हे मालती? मैं तोला ये बात ला बता के तकलीफ देना नहीं चाहत रहे हूँ। देख तो, आज हमर घर में कहीं चीज के कमी नहीं हे, सुख समृद्धि हर चीज से भरपूर हवे, लेकिन हमेशा ये सुख ला देखथों ना, तो हमेशा मोर मन एक ही बात पर दुखी होथे जी, कि आज अगर भगवान मोर कोरा में एक झन लइका दे देतिस, तो हमर जिंदगी कतका खुशी से रहितिस जी। ये पारा गली मोहल्ला में जब भी चलथों ना, तब भी गांव के मन का बोलथे तेला मैं जानहूँ। वो देख तो, बांझ। ए मालती! बस मालती, बस। तैं एक शब्द अउ मत बोल मालती। हाँ, हाँ मालती, मैं जानत हूँ। आज हमर शादी 10 साल होगे, लेकिन आज हमर पास में एक ठन बाल गोपाल नहीं हे मालती। लेकिन मैं का कर सकूं मालती? हर डॉक्टर ला देखाए हूँ, हर बैगा ला देखाए हूँ, लेकिन मैं का कर सकूं मालती? सुनत हस? अरे, तैं अइसे टूट जाबे तो मोर का होही मालती? अरे, हमर खुद के औलाद नहीं हे तो का होइस? कम से कम, कम से कम हमर औलाद के समान हमर छोटे भाई हवे का? ए जी। छोटे बहिनी हवे का? वो मन ला तो देख के अतका दिन तक जियत हूँ का? हाँ मालती। नहीं तो मैं तो बिन मारे के मारे मर जातेंव जी। नहीं मालती, आज के बाद अपन मन ला कभी उदास मत करबे। अउ सुनत हस, आज तो खुशी के दिन हे, पर एक खुशी के दिन में मैं तोला अउ एक खुशखबरी बात बताना चाहत हूँ। खुशखबरी बात? बताओं? अइसे का बात हे जी? अरे, मोर छोटे भाई राजा अउ छोटे बहिनी रानी राजा के नाम तो विकास हे। हाँ। पर ओला हमन प्यार से राजा बोलथन। हाँ। बहिनी के नाम संगीता हे। हाँ। लेकिन प्यार से ओला हमन रानी बोलथन। तो? वो दोनों भाई बहिनी आज घर आने वाला हे। का? हाँ। अतका खुशी के बात ला मोला अतना लेट से बतात हे? अरे, बात ला मैं तोला सरप्राइज दूं, इसलिए रोक रोक बतात रहे हूँ। सरप्राइज कहाथस, पहली ले बता रहे तो बहुत सारा तैयारी कर रहे। एक काम कर, ते देरी मत कर, कुछ भी खाना बना के रखे रह, मैं मोर भाई ला जात हूँ स्टेशन ले बर। हाँ। ठीक? ले जल्दी आबे हो। चल जा। भैया, ते कैसे लेट करथस गा? अच्छा, मोला कहिथस? हाँ। मैं और लेट? हाँ। अरे, ए, काय? तोर चक्कर में 1 घंटा लेट हों, समझे? ते लेट करे ना? मैं और लेट ना? हाँ। चल, अब भैया ले बताऊँ। हाँ। जो भी हो जाए, आज तो डांट तोही पड़ने वाला है। ले ठीक है भैया। चले? हाँ। चल। सुन ना भैया। का होगे? ते पहली आवाज दे गा। मैं? हाँ। पहली ते दे। ते दे ना भैया। ते तो घर के लाडली हस ना। ते चिल्ला ना गा। ते दे। भैया। भैया। एक बार बोल तो। भैया। हाँ, अब दौड़ के ही देखबे। भैया! ये कोन आ गे? बाबू मन आ गे कस लागथे। सब भाई बहन आए हैं घर में। मंदोदरी आ गई। तीन बार भैया, भैया। बाबूजी। कैसे आके चिल्लात हो गा? हमर घर में कोई सुनने वाला नहीं। अरे राजा। भैया। राजा। खुश रह रानी। राजा। हाँ भैया। पर ले बर तो मैं तोला गे रहेंव, तो कौन तरफ से आगे जी? अच्छा, मोला कहिथस? हाँ। हमन तो एती ले आगे। अच्छा, नंदिया क्रॉस करके। हाँ। राजा, तोर पढ़ाई अच्छा चलत हे ना? मोर तो फर्स्ट क्लास। एला पूछ ले बस। रानी। का होगे भैया? तोर पढ़ाई कैसे चलत हे? अच्छा चलत हे गा। अच्छा चलत हे ना? हाँ। अच्छा चलत हे कि अइसने अच्छा चलत हे? नहीं भैया, अच्छा चलत हे गा। अच्छा चलत हे ना? हाँ। राजा, सुनत हस भाई? हाँ भैया। हेलो। राजा। हाँ भैया। भाई, तैं घर में नहीं रहस, ए घर कतना सुनसान हो जात हे राजा। सही में का? हाँ राजा। अब तो आगे हों ना भैया। आज आए हस। चमक जाही जानथस। घर कतना सुंदर लगत हे। सही में? सच में। तैं काकर बदौलत जानथस तैं? हैं? ए काकर बदौलत जानथस? काकर बदौलत? कहाँ? सुनबे? का बोलना चाहत हस? हे भौजी! सच्ची कहे तोरी आवन से घुमरा। अब समझे का भैया? हाँ राजा, समझ गया हूँ। सुनत हस भाई? हाँ। आज तैं बहुत दिन बाद घर में आए हस। हाँ। मोर तो मन करत हे तोर बर हर चीज ले देवं अइसे कहिके। लेना पड़ही, काली त्योहार हे गांव में, समझे ना? लेना पड़ही। लेना पड़ही। ले चल, ठीक हे, एक काम करो, चलो मोर गाड़ी निकाल ले। हाँ। रानी ला बिठा के चल दे। दोनों कोई? हाँ। ऑटो? अरे मैं पैसा लेके आत हों ना। चल ठीक हे। तोर भाभी ला पैसा। अरे, चल। एक बात हे। हाँ? तोर बर सामान ले लेबे। हाँ। रानी अपन बर ले लिही। हाँ। एक बात यहू ला पूछन दे। ए भैया, आज अब्बड़ दिन के बाद आए हों घर मा। हाँ। त आज भौजी ला मैं मोर मन से दूँ। अच्छा। देखे तो, कि ओकर भाई ओला कतना मया करथे। तोर पसंद के पहिनी मतलब? मोर पसंद। ले चल, ठीक हे। ठीक हे? हाँ। चल रानी, बैग ला पकड़े। भैया, जल्दी आबे ना, दुकान में तोर इंतजार। हाँ राजा, मैं जल्दी आतेच हों। बाय। चल निकल, आत हों, चल। मालती। काय? सच में मोर भाई, मोर बहिनी आए के बाद कतना खुशी लागथे ना। हमर घर तो पूरा खुशी से भर गे कस लागथे जी। हाँ मालती, सुनत हस? हाँ। एक बात बोलूं? का बात बोलना हे? तैं हमेशा मोर दिल के तीरे तीर में रबे। ऐसी? ठीक हे? का? कभी इधर उधर मत भटकबे तैं हा। अच्छा। सुनबे? बता ना। सुनाओं? सुना ना जी। तोर मया के तीर म गोरी जिंदगी ला मैं बिताना। मोर हाथ मा तोर हाथ हे, फिर काबर घबराना। जाना जाना हे ना, मोर दिल के तीरे तीर, तोला जाना हे ना, जाना जाना हे ना, मोर दिल के तीरे।